तक ये लोग जिस बात के लिए लड़ रहे हैं नंबर 1 नंबर 2, नंबर 1 पे है निरहुआ हिंदुस्तानी 2 और नंबर 2 पे है निरहुआ रिक्शा वाला 2। तो भाई हमार कुछ आज अलग बतावेला बनी कि खेसारी लाल यादव के कौन ऐसा स्टार बा जो छिछोड़ा बोल देले बा। भाइयों वीडियो में शुरू से लेके अंत तक बन रही हो। हम वीडियो दिखावेला बानी कि खेसारी लाल यादव के छिछोड़ा बोलले तब बोलले कौन स्टार बा। भाइयों ये स्टार के हम क्या कही, मन तो करता कि छोड़ा वहू स्टार के हम फाइन नहीं जानला जे भाई, न तो स्टार के हम जो ना करेगा तो कर देती खेसारी लाल यादव खाती या में पवनो सिंह को छिछोड़ा बोलल गइल बा, पावर स्टार भरुआ सिंह के बोलल गइल बा। तो सुना ना, पावर स्टार भरुआ सिंह छिछोड़ा हमें बोले उनका के बोल देबो तो चली, लेकिन हमार भैया ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के तू बोल देबो छिछोड़ा, अरे चली ना कबो। खेसारी लाल यादव के फैन है, पगला जब तो छोड़ब ना। तो भाई हमार उ सबर खत्म हो गइल। ट्रेंडिंग हिट मशीन के खेसारी लाल यादव के बारे में जे बोलले बा छिछोड़ा, एक बार वीडियो देखा जा, ओकरा बाद हम फिर बात करतनी। अभी भी गायके बने रहोगे, हीरो बन गए ना, लोग सुपरस्टार बना दिए, अभी भी गायके बना रहने चाहते हैं। तो आपस में इस तरह की मतलब छिछोरी हरकतें करके भोजपुरी का नाम हंसाए ना, क्योंकि लोग देखते हैं सुनते हैं तो हंसते हैं। ये देखो भोजपुरी के स्टार लोग लड़ रहे हैं। आज तक ये लोग जिस बात के लिए लड़ रहे हैं नंबर 1 नंबर 2, नंबर 1 पे है निरहुआ हिंदुस्तानी 2 और नंबर 2 पे है निरहुआ रिक्शा वाला 2, नंबर 3 पे है निरहुआ हिंदुस्तानी। तो भाई हमारी रहे हो दिनेश लाल यादव जौन की भोजपुरी के 2 सुपर स्टार ट्रेंडिंग हिट मशीन खेसारी लाल यादव के पावर स्टार भरुआ सिंह के बुराई करता रहे, छिछोड़ा कहता रहे। तो दिनेश लाल यादव भैया जी पावर स्टार भरुआ सिंह के बुराई करती ना तो चल जाई, लेकिन हमार ट्रेंडिंग हिट मशीन खेसारी लाल यादव के बुराई करे न तो ये बर्दाश्त ना हो, हम कुछ कर जाए पहले बता देतनी। काहे ट्रेंडिंग हिट मशीन खेसारी लाल यादव 1 नंबर पर बोल बारे, ठीक बा। आ दिनेश लाल यादव का बोलता रहे कि निरहुआ हिंदुस्तानी 2 1 नंबर पर बा। आई छिछोड़ा बारे जा दोनों हरकत करता रहे जा, भोजपुरी के नाम बदनाम करता रहे जा। तो भाई हमार जितना खेसारी लाल यादव भोजपुरी में नाम कह दिले बड़े, भोजपुरी के आगे लेवल बढ़े, शायद कोनो ऐसा स्टार नहीं के अभी तक जौन की इतना कोई बा भोजपुरी कती, समझ ला जा भाई, ठीक बा। मानता नहीं विवाद में खेसारी भैया रहेले तो काहे रहेले, केहू के कारण से रहेले कि हरदम खेसारी भैया के ही टारगेट करेला लोग। काहे करेला तो अपने आगे बढ़े खातिर, नाम कमाए खातिर कि गाना चलो। खेसारी लाल यादव भोजपुरी खातिर बहुत कुछ कैले बड़ा नंबर भाई, ठीक बा। आ दिनेश लाल यादव तनी सोच समझ के बोलल कर भैया। आज के ट्रेंडिंग हिट मशीन खेसारी लाल यादव भोजपुरी में इतना नाम कोइले बारे, इतना ऊंचा कोइले बारे, भोजपुरी के दिन रात मेहनत करत रहे, हमनी के देखत भी बानी सब, ठीक बा। तो तनी सोच समझ के भाई हमार खेसारी लाल यादव के फैन बारो तो चैनल सब्सक्राइब करो, आ वीडियो का तनी शेयर कर दो, ठीक बा।